जब जब करे सखी बथेला कमरिया बथेला कमरिया बथेला कमरिया जब जब करे सखी बथेला कमरिया बथेला कमरिया बथेला कमरिया तनिको न बुझेला उ बाली बाऊ मरिया तनिको न बुझेला उ बाली बाऊ मरिया जब जब करे सखी बथेला कमरिया बथेला कमरिया आए हाय जब जब करे लाऊ बथेला कमरिया बथेला कमरिया। म्यूजिक बाय राजू बाबू। बुझे न दर्द है सखी ऐसन मरद भेटाइल कह देला हमरा के ऐसे लागत बाबे भुखाइल लागत बाबे भुखाइल हो बुझे न दर्द है सखी ऐसन मरद भेटाइल कह देला हमरा के ऐसे लागत बाबे भुखाइल लागत बाबे भुखाइल हो घरवा से जाला नहीं कबोरे बहरिया कबोरे बहरिया कबोरे हाय हाय जब जब करे सखी बथेला कमरिया बथेला कमरिया बथेला कमरिया तनको न बुझेला उ बाली बाऊ मरिया तनको न बुझेला उ बाली बाऊ मरिया बाली बाऊ मरिया जब जब करे सखी बथेला कमरिया बथेला कमरिया आए हाय जब जब करे सखी बथेला कमरिया बथेला कमरिया। म्यूजिक बाय राजू बाबू। कालका रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर। जब जब करे सखी बथेला कमरिया जब से बसादी भइल हो रहेले घरवा के भीतर हो राइटर सदाम कहेले कि ठीक न बाबे चरितर हो चरितर हो चरितर हो जब से बसादी भइल हो रहेले घरवा के भीतर हो राइटर सदाम कहेले कि ठीक न बाबे चरितर हो चरितर हो चरितर हो साजन सतेंद्र खाली धरे अकबरिया धरे अकबरिया धरे अकबरिया आए हाय डबलू सतेंद्र खाली धरे अकबरिया तनिको न बुझेला उ बाली बाऊ मरिया तनिको न बुझेला रे बाली बाऊ मरिया बाली बाऊ मरिया जब जब करे सखी बथेला कमरिया बथेला कमरिया बथेला कमरिया हाय हाय जब जब करे सखी बथेला कमरिया। कालका रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर।